नौकरी करवा रो, व्यापार करवा रो मौको मळे रियो है। अगर एक रहियो तो वो मौको हमेशा आपणे हारू एक ताकत रे रूप में रही और आपणे पीढ़ी रे भी कोमी आवी और वणी प्रदेश में आप लोग जो है मजबूती थी रहियो वणी प्रदेश में। वो मूं आपने एक छोटी सी बात कही रियो, ज्यादा बात अण माइक माथे नी के। और आ जो बे लाइन री बात कीधी, अण में घणो हजमारो आप लोग। मजबूती थी रहियो, मजबूत रहियो। तो जो पहला आवे ने आपने अठे जमावे ने गया, कि जणो जमाया, जो संसार में है, जो नी भी है, और आप जो आज काम करे रिया हो, वा भविष्य पीढ़ी हारू भी कोमी आवी के मजबूती थी, ताकत थी रही रियो। देखो, राजनीति और सामाजिक जीवन में लोग आवी और जाई। पहला कोई और था, आज मैं हूँ। समय बदलतो रहे, व्यक्ति बदलतो रहे, व्यवस्था कायम रहनी चाहिए। व्यवस्था कायम रही तो समाज, वरम, धर्म सब आबाद रही। आप तमाम लोग, सब लोग कहूँ तो आराम थी मजा करो, ऊभा वे संघर्ष, मैं तो 2 वरों संघर्ष कीधो है, थे मारो संघर्ष बारे काढ़ियो तो अगली बार मोटो प्रोग्राम राखियो, जटे हो आराम थी बैठजो। आप तमाम लोग आज देखो, एक बात बताऊं, प्रवासियों री बात तो अलग है, निराली है। कोई लोग तारीफ भी करे, तारीफ करनी चाहिए। तारीफ भी एक प्रकार री है, एक तो तारीफ करे जाओ और एक तारीफ मन थी करो, जण में देखे खुशी वे जी, मूं आऊं, मूं आयो तो एयरपोर्ट माथे घणा जणा मळिया, खूब सारा लोग था वां। मन लागे फ्लाइट आधी मारवाड़ियों री थी परमदाड़े, काल की पूरी फ्लाइट हरीश भाई। सब लोग मळिया, बात कीधी, कोई बाड़मेर रा था, जालोर रा था, एक बे हिरोही रा जणा मळिया, पाली के एक लोग मिले। एक नौजवान छोरो थो, वो हमें आयो थो ना, तो धीरे धीरे बे बार वो नमस्कार करन गयो, मैं वणे नोट कीधो, बस में बैठो, मैं गांधी फोटो खसावणो है। मने हिम्मत नी, तीन बार मने अरे कोशिश कीधी, पर वणे रो बाकी है मौको में नीचे उतरता ही वणे पहला पकड़ियो। तो ये वटे एयरपोर्ट माथे एक आदमी फिरतो थो। 1 घंटा थी मैं देखतो थो, मैं कियो, ओ देखे रियो है, उनको हमें देखो, अने हिम्मत कतरी वे, नी तो मूं पकड़ूं अने। लास्ट वणे कियो कि हमें तो मांय जाइन बेई परा, पसे कोई नंबर नी, तो धीरे थी आयो कि साहब, मूं वटा थी हूँ। तो मैं कियो, भाई, थने 1 घंटा थी देखे रियो, तो पहला क्यों नी आयो? कि मूं होकातो थो, मैं ले आटा। गले मिले फोटो खसाओ। मैं आ बात की थी आपने कि दो प्रकार की तारीफ भी है, एक तो वे कंठ थी और एक वे मन थी। तो आ मन री तारीफ है। और हमेशा मैं कहूँ कि आप लोग का देवे, देखो समय आप काढ़ियो, व्यवस्था आप लोग कीधी, ए फूल माला साफा आप लाया, मारो स्वागत कीधो, और प्रेम कटे मळिया के। और मैं हमेशा सबने कियो है, अनारो जीवता रिया राजनीतिक सामाजिक जीवन में, कि जो जणी परिस्थिति में, वणी परिस्थिति में आराम थी रही, भगवान समय सब लखियो है, सब री कुंडली लखियोड़ी है। आपणे थी कोई नी वेणो, वो जो लखियोड़ो है, वो ही सही। मगर आप लोगों थी प्रेम राखो, मन राखो अच्छो, वणो रे वश में रहो, और जो प्रेम आप लोग दियो, जतरो भी है, वणी प्रेम ने हंभाले ईमानदारी थी आप लोग भी काम करो, तो अपनी पूरी जो 36 कौम रो प्रेम है और राजस्थान रो प्रेम है, वो हमेशा जीवतो रहे। आदमी रा पद आवे जावे, मगर प्रेम और सम्मान कदी खत्म नी होतो। और प्रेम और सम्मान है, जरे तो बात है। नी तो मैं जीतोड़ा आदमी भी देखिया है, मनख स्वागत करे जो ठीक है, बोले आया तो आज नी गयो। मैं तो हारे घरे बैठा था, जरे भी लोगों प्रेम में कोई कमी नी छोड़ी। तो वो संबंध और प्रेम रियो जरे मनख आया। जीतोड़ा कोड़े नी जाता। अणा हारू मूं कहूं कि हार जीत संसार में वेती रहे। एक बार कोई जीते, एक बार कोई हारे, तो हारे मायूस वेवा री करवा री जरूरत नी है और रिये बळवा री भी जरूरत नी है। बेई काम आराम से रो, ठीक है। हार के मन कोन के भाई, थे कोशिश करी, मारी गलती री, थे कहिए तो सुधार करियो और अपना सेवा में, आखिर तो सेवा करनी है ना, कोई जीतवा थी सेवा होवेगा। हमें मान लो आप लोग मने विधायक बनाया, सरकार भले भी नी है, पर मूं तो मानूं सरकार भले बीजो री वे, मगर एमएलए मने बनाया तो मूं तो मारी सरकार मोने नालूं, हाले तो ठीक है, नी तो काम मारे केवा थी नी करे कोई, तो वटे धरनो देणा, वो तो म्हारे हाथ में ही से, के बणो वटे मांगवा जाणो है। फट तैयार। हमारो भाई आया तो कलापुरा थी, बे दाड़ा थी फोन करतो तो। मैं कि तू मारवाड़ आवे जरूर क्यों इंतजार करे? वो बैनर आओ जरूर लकेन लेने आओ, तो देखो प्लास्टिक में नोकेन बराबर लकेन लेने आयो है, ताकि गमाए भी नहीं, हाथ ही लेने जाओ। अरे कोई सड़क रो मामलो है। मैं कियो, तो मैं वणे कियो भाई, मैं कियो लकेन मेलिए, करे तो ठीक है, और नहीं करे, के अटे एक्सीडेंट वे ठीक नहीं करे, तो हमें मैं कियो फ्री वेन आवजो रो, तो होलियो बाद मैं कियो आपे वणी सड़क माथे ही धरना में बेहो, बाटी व्यवस्था थे राख दियो, बेवा री मूं कंप्लीट राखूं, कोई चिंता नहीं है। तो जो परिस्थिति में आदमी रे वणती संघर्ष करनो पड़े, वणी परिस्थिति में लड़ाई लड़ो, जीत के सेवा करनी है। आदमी का के म्हारा जेड़ो कोई भी नेता आवे, वो आवे का के आपणे तो कोई लेणो देणो नहीं है, मनकों रे सेवा हारू हो। तो पछे हारवा रे बाद रोवो क्यों? रोणो आवे, मोनी आई हुई। रोणो तो भाई देखो होयो ना आवे, मोनी आई हुई। फर्क अतरो है कि कोई हिम्मत राखे कि वे माय बारे नहीं टपकवा दीधा, माय नोकी આવી। कोई बारे टपकावे। दुख तो हो जो, चुनाव हारो तो भाई लागे एमएलए, एमपी वोट, सरपंच वोट, वार्ड पंच वोट। हारियो रो। घणा जणा आपणा गांव में वे थे, वार्ड पंच लड़ो थे, नहीं कहता कि ते क्यों, अरे देख, ध्यान राखजो, वार्ड पंच रो गलती वेरी है, परो हारियो तो वे तो हमाले राखजो तो घरे छोड़े ना आवणो पड़ी। अबे क्यों सुन? क्यों कि भाई देखो, हमें that is beauty bro. तो मूल का है सेवा करनी। तो अबे क्यों कि भाई सेवा करनी है मारे तो। कोई भी आवे नेता, तो आपणे सरपंच नहीं बननो, ठीक है, तो मनकों री सेवा करनी है, अनारू सरपंच बनो। तो सरपंच, वार्ड पंच, एमएलए, एमपी नहीं भी व्यो, तो भी तो सेवा वे है के? मनकों रे हाथी जानी, ऑफिसों में अर्जी देनी, काम हारू केनो, वणे का समस्या वणे हारू केनो, अधिकारी ने केनो, नहीं माने तो वणे हारू धरनो देनो, वो तो बगैर पद भी वे है के? वटे वे थोड़ी कही के ना, थे सरपंच एमएलए नहीं हो तो धरनो नहीं देखता, उबा वे रवो नहीं, यूं कोई कहे के? बताओ क्या के? तो सीधी बात में हो जन कहो कि भाई चुनाव रिजल्ट आवे, जीतिया तो ही काम माथे लागो और हारिया तो 24 घंटा घणा वे, जो भी करनो है, दुख वे, रोनो है, धोनो है, करे, बीजे दाड़े मनकों रे काम माथे लागो परो, भूलो और आगे बढ़ो। यूं नहीं कि थे मन वोट नहीं दीधा तो अनारे सूटियो परो। अणो वोट नहीं दीधा तो अने पकड़ के का मामलो है, तो नौकरी करे तो अने लड़ा थी बाहर काढ़ो। अने का है कि अने अतिक्रमण है तो तोड़ो। ये नहीं होतो है। लोग हमेशा, मूं अणो हो जो को कि एक काम करो थे, जीतवा रे तो हुआ तो हो जो पड़े है कि जीतवा रे बाद केड़ो मजो आवे, पर हारवा रे बाद में की कन रेनो वो थोने नहीं आवतो, वो मैं सबक लीधोड़ो है तो थे भारे पड़े आवे। और मैं कियो, ए सुनील भाई मारे ने चुनाव लड़नो है। मैं की मनक 5 साल में एक चुनाव लड़े, मैं 5 साल में तीन लड़िया था। तो मैं चुनाव लड़ना, 5 साल में तीन चुनाव लड़ना आसान काम है। और वन में जनता री मेहरबानी हुई कि 5 साल में तीसरो जीतायो। लारला ऊपरला पूरा वणी 5 साल में जो बे था एमएलए एमपी रे तो कम वोटों थी एमएलए में तो हारियो तो मूं। मतलब ज्यादा वोट थी, 30,000 थी हारो तो के भाई कतरा कम वोट जीतवा रो कोनी। पर 3,000 वोट थी हारिया तो वंडर तो होश रहे, 3,000 थी हारिया मंत्री बीजा बनो तो। हरीश भाई, 3,000 से हार के मंत्री बन जाते। तो जो 20,000 हारे उन्होंने कहा कि थे रोवो मत, ए वोट पासा नहीं आता। मैं 3,000 रा था तो ही नहीं रोया, जद मैं तो मारे तो 2 महीना रोनो तो लगातार। लगातार 2 महीना रोनो तो कि यार 3,000 रिया, नहीं रिया वो तो मंत्री वोत ने होरो रो। तो 3,000 में गोडू तो मन कह रहा तो रो रो करवा रो। मुद्दो होय कि सेवा वे मनकों री, ठीक है, होता है, परिवर्तन लाओ, आप सही वे हो, आपरी कार्यशैली सही वे।